ये कोना में खड़े होके काला सोचत हस सूरज? सोचत हूँ। हाँ। सोचत हूँ। हाँ। जब से तोर मया के छाँव मिले ना पगली। हाँ। मोला अइसे लगथे। कइसे? अइसे लगथे। हाँ। पूरा जमाना के खुशी मिल गे पगली। सूरज, ते का मोर प्यार ला छोड़ के नहीं तो चले जाबे? नहीं रोशनी। मैं नहीं कहता कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। ए रोशनी। हाँ जी। एक बात बोलूं? बोला। हम सिर्फ तुमसे प्यार करते हैं। अच्छा। पागल कहो या दीवाना कहो। ओहो। मेरे हर जुबां पर ना तेरा ही नाम लेते हैं रोशनी। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ तुम पे यार अपना वार दिया। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ तुम पे यार अपना वार दिया। बन गई जोगन मैंने प्रीत का जोग लिया, रातों का ना समझा दिल का रोग लिया। परदेसी मेरे यारा, भूल न जाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, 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 हाँ, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ, मुझे छोड़ के। ए रोशनी। हाँ जी। आ तोर मया म ना। हाँ। भैया पगला दीवाना हो गे हँव रोशनी। अइसे का? बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे। जिंदगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे। ए रोशनी। हाँ जी। आज बाबूजी फोन लगा रिहिसे। बाबूजी फोन लगा रिहिसे? कि मैं आत हँव अइसे करके। हाँ। एक काम करबे। हाँ जी। माँ बाबू बर खाना बना के रखबे रोशनी। हाँ। मैं खेत तरफ से घूम के आत हँव। सूरज, जाए बर जाथस त जल्दी आबे ना। हाँ रोशनी, मैं जल्दी आ जाहूँ। सूरज, I love you Suraj. Love you Roshni. Bye. Bye. बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं रोशनी झन भुलाबे। आई, ले देखे बहिनी गौकिया, जइसने मइके के नाव लेथँव ना, काँव काँव करत हे, मइके जाबो कहिथे बे। अउ ये दे मइके म आगे नहीं, अब घर जाबो कहाथे, ओकर ठिकाना नहीं गौकिया। फेर चिल्ला के देख लेथँव। आई ये रोशनी के बाबू, अब ये रोशनी के बाबू। अब तोला का हो गे हे? आई, कइसे घर दुआर नइ जाबो? अरे, कभी कभार तोर मइके वहाँ तोर जमाना बढ़िया संभाल के रखते हो। अरे तोर छोटे भाई कथे कि जब से सरपंच बने जीजा तब से आए के नामे नी ले। ले दे के आज सट्ठी कार्यक्रम में जाहूँ जाहूँ कथस। रात के इतना सकत सिर्री सकत जो तोर बर सेपरेट व्यवस्था, तहूँ रा कइसे कहिके। त मोर बर हल्का फुल्का व्यवस्था पानी करिस ना, ओकर बाद आवत हवं। ले कहीं नहीं होती, आज चलो घर जाएंगे। चल जल्दी चल। चलो। ओहो, बाप रे, खुशी रह, सरपंच। खुशी रह। ये देख, खेत डाहन ले घर डाहन, घर डाहन ले खेत डाहन। अउ खेत डाहन ले घर डाहन जा। अरे, वही चल मैं सोचत रहेंव कोतवाल। हाँ, हाँ। बता, बता भगवान। हाँ। लेकिन कोतवाल मोर खेत खार में चना के फसल ला देख रेख करत नहीं अरे करत। बाबा रे, तोर तो ए साल झिटिया में चना मन इतना पोखा हे, चना मन तोर। ए, कतिक पोखा हे? हमर गाँव वाले मन के अतके अतके पोखा हे। अउ हमर खेत के चना? तोर यहाँ यहाँ पोखा हे। अच्छा। एकदम चक दनादन चक। अरे भाई, कहत लागे झिटिया के सरपंच। हाँ, हाँ। कई प्रकार सब दवा टानिक के कमाल हे। हाँ, तभे जबरदस्त हे। अउ मोर रोशनी बेटी तो कुशल मंगल हे ना? तोर बेटी अतिक सुंदर तो माँ कसम हमर झिटिया कोई टूरी मन नहीं। अरे वो कइसे? सबके टूरी मन अइसने देखथों। अउ मोर रोशनी बेटी ला? ओला सूत सूत के देखथों। अच्छा। तोर टूरी इतना ब्यूटीफुल हे। हाँ। चक दनादन चक। अच्छा। जबरदस्त। अब भौजी कहाँ हे? आवत हे ना पीछे पीछे रास्ता में। बाप रे, बाप रे। आई, आई, बाप रे तो बाबू। आई, खुशी रह गो, खुशी रह दई। इही दिन बादर के आत ले 17 झन लइका दे। या आशीर्वाद आय वो। हाँ, आशीर्वाद ये भौजी। हाय, धोखा खा गेस का पैरा। काला? हाय, दुनिया के मन साड़ी को पहनता है। हाँ? मच्छरदानी हुड़ा डरन। हाँ, ये मच्छरदानी बाबू, ये देख कर हवे तरिया। हाँ। जाबे मछरी पेल के खा लेबे। वाह। तुमन तो मंझन के सुते रहेव दई। हाँ बाबू। हम तो मंडई घूमे ल निकले रहेन त देखेन। काला? हमर झिटिया के भौजी मन साड़ी पहन के घूमत रहय। हाँ बाबू। इकर साड़ी मन तो बने बने दिखे। आई। हाँ, ते तोर दाई घले पहन के आत। हाँ? आल पाल दिखथे दई। त तेला नहीं जानस बाबू? बाप पुरखा म नहीं जानन। आई, एला तो नेट साड़ी कथे या। का कथे? आई, नेट साड़ी कथे बाबू। का करबे, 15 साल होगे कोतवाली न मोर शादी होय भौजी। हाँ या। बिचारी बर नेट साड़ी, नेट साड़ी। हाँ। रोगहा में गिरी नेट चली ले। सही। हे भौजी। काय बाबू? ये हमर झिटिया के भौजी मन ए साल तीजा माने ल गे रिहिस तेला जानथस का? हाँ या, गे रिहिस सब झन मइके गे रिहिस। ये भौजी मन अपन अपन मइके जाथे। हाँ बाबू। अपन अपन दाई घले काला जोर के लाथे। सही मइके जाबे त आनी बानी कपड़ा त जोर एक एक बैग जोर के लाथे गो। हाँ या। एको झन मन कोतवाल ला नहीं देखाय। आई। ते हा तोर दाई घले बड़े जान बैग में लावत हा, तन तीन, तन तीन, तन। तनी हमार को देखावा हो। ते जानते थे ना बाबू, हमार मइके में कतिक भरे पूरे परिवार हे। तोर दाई मन हा तो बड़े आदमी वो भौजी। हाँ। का हार्वेस्टर। अबे बाबू। का प्रोलो। अबे या। का तूफान। अबे या। का ट्रैक्टर। हाँ या। ये मन एको ठन नहीं हे। आई, ते कइसे गोठियाथस बाबू? वो बरतिया के कहीं फुसका नहीं रही त का जान डारबे ले। आई, ओ धारी कहीं नहीं रही बाबू। हाँ। ये दे अभी ना हमार भाई मन सब जिनिस ला बिसा डरे हे। देखा ना का का जोरे ते। आई, तोला कोई नहीं देखाय बाबू, मैं देखाहूँ तोला। मस्त देखाथस दई। ले आ बाबू। ले तोर चैन ला उघार। हाँ या। रब ले खोल। हाँ या। झट ले देखा। आई, ये दई। बाबू। ओ my God, आगी लगे जोंक धरे वो। हाय, लक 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 करत दई। हाँ। आई, इसको क्या बोलती? आई, एला घाघरा चोली कथे बाबू। वो ऐसी क्या बोलती? घाघरा चोली कथे या। का करबे, महूँ ए साल के देवारी दिन कोतवाली में घाघरा चोली लूँ के रोगहा। हाँ बाबू। देवरी के अनुष्का कपड़ा दुकान में चल जा। ए दई वो, वो देवरी के अनुष्का कपड़ा दुकान में आ। कोतवालिन बा 13,000 के ला रोगहा। हाय बाप रे। हलवा जलवा झोला में भरे हो। बने करे बाबू। सेठ ला पैसा देख जानते क्यों भौजी? कइसे होगे वो? 300 कम पर गे। ये दई। कोतवालिन बा घाघरा चोली, घाघरा चोली। हाँ बाबू। मैं घाघरी चोली मिले। खेला या? अब का ये दे तोर भैया बा शर्ट जोरे हे बाबू। ये दे। ओकर ससुर जोरे कथे सरपंच बा देखे। बड़े आदमी मन के एक से एक जोरे हे। वो ये दे, अबे देखा कन गर्मी आती, चड्डा जोरे हे ये बाबू। दे रोगहा सरपंच बा चड्डा जोरे। ओकर सास जोरे होही दई एक से एक। अब्बड़ दई, मइके में जाबे कपड़ा लत्ता मन के मारे। याहू तो भौजी के लड़का, भौजी नहीं तो काला काला देखा, तरीफ नहीं जोरा। भौजी के लड़का, हम बात देखा था, तरीफ जोरे कर भाई। ये जाते थे बाबू, हमार मइके के रोड कइसे तेला या? जाना तो दाई गाँव मइके ले, हिदी, हादा, हिदी। ये दे बाबू, जइसे तोर भाई ये साल में गाड़ी में बइठे नहीं आय, ये दे बैग ला धर के। हाँ। तारी सामान ऊपर में आगे तइसे लागथे गौकिया। काला ऊपर में भौजी नहीं तो, एला बने बने देखा दे, कहीं मैं झिटिया भौजी मन ला देखा बिचारी। एकर दाई जोरे देखो, एकर दाई जोरे देखो। मैं का जानो रोगहा हो, वही ला हलावत। मार टुरी जात मन अइसन चीज ला धरतो बने करतो दाई, मार गुरमेट के तरी म जोरे करो गो। कइसे करबे बाबू, ये दे मोर से बड़े जनिक धोखा होगे गौकी ईमान से। अरे इंसान से ही गलती होता है। हाँ बाबू। ये दे मोरो सन गलती होय। कइसे आ? ते जानत हस नाचा हमर नवरात्रि बखत के ठन रहिसे। हाँ बाबू। 17 ठन नाचा। क्या? पानी गिरे के चक्कर में दू ठन कैंसिल। हाँ बाबू, कैंसिल। अब नहाय जाहूँ कहिके उसनिंदा में। हाँ या। घर में गेंव मासुर कसा। हाँ। अब हमर घर के बाई नाम ला जानत हस तो। रेवती बाई कथस या? मैं हमर घर के रेवती ल केहेंव, ए रेवती। मेरे लिए खाना खुला बना के रख रे। बड़ सुंदर रंधवा साग। मैं नहा के आता हूँ, अइसे केहेंव। हाँ बाबू। अउ डंगनी के चड्डी बनियान टावेल उसनिंदा म अमरे रोघा। हाँ या। लड़का मन खदर मसर दुनोते हे। हाँ, हाँ बाबू, दुनोते हे। चपकते हे। हाँ बाबू। मैं चल देंव मासुल कसक तरिया। हाँ या। टाय, टाय, टाय। मेड़ में मड़ायेंव। हाँ या। चबड़ान ले बोले। आई। बूड़ के निकले। हाँ या। अब उसनिंदा म रोगहा। हाँ? महूँ बदलहूँ कहिके टावेल ला फरियाँव भौजी। बने करे वो। महूँ उसनिंदा म कहाँ टावेल ला लेगे रहँव? त काला लेगे रहिते? कोतवालिन के साया ला। ले तो बला, त ते कइसे करे बाबू ओला? मैं कथों, हे भगवान, साया ला पारेंव वो। हाँ? कच्चा थोड़े आतेंव गाँव डहन। हाँ या। एके दिन के बात रोगहा। एके दिन के बात हे बाबू। गाँव म थोरे जानही। नहीं जाने कोनो वो। बलदे भर से काम। हाँ या। त का करबे, तुमन महिला मन साया म बदलथो नी गो। हाँ। ओसने महूँ बलदेंव दई। कइसे दई? तुमन नहा के निकलथो, साया ल झर्राथो नी। हाँ बाबू, ये दे काड़ी खोटी झन लटके राखी के झर्राथे गौटिया। एक घांव महूँ झर्रा रोगहा ले। हाँ या। हाँ बाबू। ओकर बाद दूसरइया हाथ ला भुलकाएंव। हाँ या। तीसरइया मैं भुल। बने करे बाबू। अब भुलकेंव तहां रोगहा। हाँ या। तुमन हलाथो तइसे हलाएंव घला। कइसे दई? आई, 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 ले देख। हाँ, हलाएंव रोगहा, तोहरे मन सरी दू तीन घांव। कइसे करे या? ओ, चार पांच घांव हला के। हाँ। ये करके स्टेशन में बैठा। हाँ। बदलबे तेला खिसियाथस या। जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर म जाना हे, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एक ठउर म जाना हे, जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। हेलो। परम आदरणीय माननीय सम्माननीय नमन ठाकुर तारम जी के ओर से 500 के रुपया के सम्मान राशि मिले हे। परम सम्माननीय आदरणीय नमन ठाकुर तारम भैया ला हमर समस्त अमला देवदास नाचा पार्टी के ओर से कोटि कोटि धन्यवाद ज्ञापित करत हन, कोटि कोटि धन्यवाद ज्ञापित करत हन। ए रसनी के माँ। आई, का होगे सिया? अरे, कइसे घर एकदम सुना सुना लागत हे, लइका मन ह नजर नइ आवत हे। कोन जनी गो, लइका मन तो घर में रहू के रे हो। संगी संगवारी मन सन भुला गे ते। एक काम कर, लइका मन कहाँ, जल्दी पता लगा। हाँ सिया, लइका मन ला मैं पता करके देखत हूँ। मोला भरोसा तोर मया के हावे वो। हाँ, मोला भरोसा तोर मया के हावे वो, मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवाले संगवारी। मोला भरोसा तोर मया के हावे ना। हाँ, मोला भरोसा तोर मया के हावे ना। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवाले संगवारी, किरिया खवाले संगवारी, किरिया खवाले संगवारी। अरे राम, राम, राम। जोहार ले। अपने राम राम की तमे जोहार ले। अब ये रसनी के बाबू। त तोला का हो गया? अरे घर में हमरे 5 मिनट नहीं, फेर शुरू हो गया भाषण। आई, सुना था वो? ये हाँ। मैं फाड़ जाती धरती समा जाते हो किया। बैठी गंगा में बहा दूं। अरे बात को ला साफ साफ बतावे के बाद अइसने चिल्लाते रहे। कहाँ गए हो तुमन? अरे कहाँ जब गए रहे हम सट्ठी खाए ला। अउ सट्ठी में का खाए? अब का साग रे वो रांधे इन बड़े बड़े जिमी कांदा। जिमी कांदा? अरे जिमी कांदा। हाँ, तभे भौजी के मुंह खजवा। तोरे मुंह खजवा के समझ आथे नहीं तोला। सुनत हस वो? हाँ। ये जो जसने में घर में गेंव या। अच्छा। घर के कपाट ला खोल के देखे। हाँ। हम अगर शंकर भगवान पार्वती। लगथे का तोर दिमाग ह चकरात नइ गे हो। ये कलयुग में कोई शंकर भगवान अउ पार्वती ह प्रकट होय हो। पहली बार हमर गांव के सरपंच एक चूल्हा फोर के शंकर पार्वती आहे कथे हो। जेला जेला सुबह जुहार दर्शन करना हे, ते मन एक ठन नरियर, आधा कुटका अगरबत्ती, 10-12 ठन मिर्चा बजे धर के इकर मुहाटी में टेकत जाऊ हो। ए, बच्चे लोग, सोना नहीं है, पूजा करूंगी। यहाँ लाची दाना खाओगे, लाची दाना खावे, तैयार है, तैयार हो, आओ। बोल टकाटक वाले बाबा की, बोल करिया कुकुर महाराज की, बोलो हमर झिटिया के कबरी सेरी है। अरे आरती करना चाहिए, आरती। ओम जय कबरी सेरी, स्वामी जय कबरी सेरी, तारा पई पानी नइ लखाय, चारा पानी नइ लखाय, आगे लेड़ी लेड़ी, ओम जय कपारी सेरी। कर्पूर गौरम शांताकारम। हाँ, हो गया। मौली धागा, मौली धागा। चल, बांध ले। स्वाहा। अरे, का खुश हो गे मोर हाथ में आज मौली धागा बांध। भौजी, हाँ, भौजी, तुंहर का भगवान मड़ाल की। अरे, त का भगवान मड़ाल की हे? शंकर भगवान। अरे, शंकर भगवान पार्वती वाले। ये मोला मारथा यार। एक ते अनाड़ी ल अक्कल ह नहीं रही। हाँ। एक संग में तहूँ ल अक्कल ह नहीं हे। भौजी लिखा। हाँ, वो। हाँ। तुम्हला तो मोर बात में विश्वास नहीं ना। अरे भाई, तोर बात ल मैं आज मानों, कल मानों, अइसन हो नहीं सके। हाँ, वो अपन आँखी भर देख, हाँ। पतियाबे ले बने देख। वही है, साफ साफ बता, अपने मन एमला शंकर भगवान पार्वती बता तो। हर हर महादेव। ओ मेरा भोला है भंडारी, करे बछरू की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंभुनाथ रे। ए बाबा भोलेनाथ, बने करे मैं तोर 17 ठन सावन सम्मारी रहूं भोलेनाथ। गरीब जान के दू झन टूरा लइका दे त अच्छा करे, लेकिन टूरा लइका मन रक्षाबंधन के दिन बर रोथे, पापा, बहिनी, बहिनी, बहिनी। मोला एक झन टूरी लइका दे दे। ते मोला टूरी लइका देबे मइया। माँ कसम अंडा चघाहूँ अंडा। अरे अंडा चढ़े यार, त तोला ये पूछथों। हाँ। कदे भैया मन उसने भगवान म अंडा ल चढ़ावत हे। कोन नरियर ला चघाही? कइसे? नरियर ला लेबे त जानबे रोगहा हे। अरे कइसे? नरियर के दिन के दिन रेट बाढ़त हे। अरे कतिक रेट बाढ़त हे? कच्चा ल मांगबे 30। अउ सुक्खा ल मांगबे त? 40। अच्छा। अंडा लेबे 6 रुपया। हाँ। तेकर ले अंडा ल चघा रोगहा ल। अरे, अरे भिखारी, जे दिन ते दर दर के ठोकर खावत रहे, यहाँ तक एक एक दाना के मोहताज रहे। हेलो। ओ दिन का बोले रे भिखारी कि सरपंच मोला तोर घर नौकरी दे कहिके। अंततः नौकरी दे के मैं से का बिगाड़ करे हों? वही कहत हे रे भिखारी कि जे थाली में खाना वो थाली ला छेद करना। अइसे छेद करने वाले घर में नौकर होने घर से ना दो। अइसे नौकर घर में होने नहीं। ए, तोर लौड़ी रिंगी चिंगी भांचा, अउ मोर लौड़ी कुछवा रे। 10 रुपया में टैकी ला रे, वहू लेके मुसवा रे। अरे हरे। ओ! अउ कते डहन जोहारे का बाचे? तोहरे का बाचे, जोहारे के। अउ का बाच गे? ए, गाय के मैं सोहई ल बांध रहे हूँ। अउ का मैं बांधबे? त हाथा ल का मैं देंव? अरे हाथा ल मोर घर में देंव, तोर घर निकल सीधा बाहर। अरे, त हमर का बाई चिन्हा ल का अब अतिक बड़े मोर घर में तोर आँखी ह जगह नहीं दिखे। हाँ। त एक काम कर। हाँ। आके सरपंच के तरुआ म चिपका। वाह। अब कइसे करबे भइया? हाथा ला दे लगही गा। चल। आवत देथों भइया गारी अउ बोल। अंगना लिपे चंचन भइया। अच्छा। अउ हरिहर गोबर। ए, हरिहर गोबर लिपाए वाले। ते का बोलो मारथस यार? कइसे बे तोर आरती उतारों मैं? तोर हिम्मत हे तोर बाई ल मार। हाँ। का मारी, हमला का मारी? तोर चाल देख के मार। का चाल देख के? जवान मने डिंगी के दर के मन म सट्ठी खाय ल जावत हे। त नहीं जाबो, हमर दाई घरे वो। वो तो तोहिच मन सट्ठी खाय जात हो। हमर घर टेकली कमन नहीं जाय। हम का करन जाय, जाय मत सट्ठी जाय। एक दिन दू दिन में झर जाथे। तोर दाई घर ले 3-3 महीना रुके रहे, का सट्ठी ल बोजत रहे, धुन सोंठ गुड़ बनात रहे। 2 महीना ना, अच्छा, 2 साल रहन, तोला का करना हे ओकर से? घर में जवान लड़की लड़का छोड़ के तुमन 3-3 महीना सट्ठी खाओगे, त बिचारी बिचारा मन लव मैरिज नहीं करेंगी। उड़रिया थोड़े करेंगे। उड़रिया वाले हाथ बड़ा मारवा। लगा दू चार घाव तो सुधरिया। बोला ना बाबू, ये पांच उंगली को एक उंगली लगा के देखते तब। ये रसनी के माँ, एकरे बर तोला बार बार बोले रसनी के माँ। हाँ, ऐसा। कि हमर रोशनी बेटी दिनों दिन नौजवान हो मर जात हे। हाँ। कहाँ आथे, कहाँ जाथे, हमेशा निगरानी में रह सके के। हाँ। वो दिन का बोले कि हमर रोशनी बेटी ला डॉक्टर माटी सिस्टरिन बनाबो। यहाँ तक तोला अंतिम में बार बार बर जाओ कि महतारी के सिखाए बेटी होथे। अपन मुड़ी में चढ़ाए तोर वजह से दिन दिखेल मिला तोर वजह से। अउ तोर वजह से रोशनी के माँ आज झिटिया के गली में निकलना मुश्किल हो गे। हाँ, मैं एकर रोशनी के माँ। या। काबर एकर रोशनी के माँ ह मोरे सरी हाफ पैंट पहनथे। त कइसे देखत रहा ऊपर नीचे ला। बुरा गतर भौजी कर चलत नहीं हे। हाँ। आखिर मुँह ले फुदुर, फुदुर। अच्छा। एकर बाई खटिया पे निंगे कोतवाले ल मारत हे। दाय, दाय, दाय। त का दोनों के बीच में झपाबे त तोला नहीं पड़ही त कोला पड़ही? शरम आना चाहिए, क्या मर्द जात हो यार। कइसे कर? दा भौजी को धीरे धीरे मारते हैं। अरे कइसे मारथे? साले जवान मइसा में भौजी ल मारथे, दाय, दाय, दाय। अइसे? भौजी पीरा के मारे, काय, काय? अरे काय, काय वाले? ये दे, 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 दे। दे, दे, दे। कइसे लागत भौजी? अरे बाबू, कइसे चक्कर चक्कर लागत यार? का लागत हे? चक्कर चक्कर लागत। चक्कर मक्कर नो हे। तोर बीमारी जान रहे, बीमारी तोर चक्कर फक्कर नो हे। ई कइसे होगे बाबू? तोर आदमी मारत हे रोगहा। हाँ बाबू। मार खाए के मारे कमजोरी होगे हस। ये दाई, तोला तो अब्बड़ दवाई जाथे कथे बाबू, वाह, दवाई दे मैं तो हमर झिटिया के भौजी मन ला, पतली पतली भौजी मन ला कमजोरी के दवाई देथों। हाँ बाबू। माँ कसम, फोकट में दवाई खाओ अउ भौजी मन कमजोरी भगाओ। दे ना बाबू, जल्दी। ये दे, तुंहर महिला मन बर, पतली पतली मन बर कमजोरी के दवाई एके ठन हे। आओ। रह, निकालत तो दे। जल्दी दे नहीं, ते अइसे कर भौजी। कइसे वो? ते हाँ, ए अंडा के ढरका पी। कइसे लागत हे वो? कइसे लागत? कइसे लागत? ये चाटी चाबे साही लागिस भौजी, रही रही के। रगरगात हे? बम्पर रगरगात हे बाबू का। वाह, कई झन हमर पारा के भौजी मन मार खा रहिथे, ते मन बताथे गो। काला या? वाह, एका कन बिसियाथे। ते हे लगा। काला या? ये हिमगंगी ला। अरे बड़ी लगा ले वो। ये पिरावत हे का? अरे, अरे, अच्छा। कइसे? अभी कातकन जनाथे करी जना? हमू ल जनाथे रोगहा। अभी जनावत हे। चला दे तू ढिंचक, ढिंचक। तोर मुर्दा रेंगा, तोर नाले तोर बाबूजी मोला मारत हे। कइसे का चीज के तोर बर कमी करे रे दुश्मन? ते मोर अति पान ते नाक ला काट के रख दे, तोर खटिया रे। ते जानथस तो तोर बाबूजी चार जगह उठइया बइठइया हे तेला। हाँ, ते ओकर नाक में चूना लगा दे। आयो नहीं घनश्याम, डार्लिंग हो गई बदनाम, लंबी। देख, देख, तोर खटिया रे गाँव रो, मुर्दा रे गाँव दोबली, तोर बाप जगह जगह के उठइया बइठइया रे, मेरे नाक में चूना लगा के। ओ जा, जा, तोर जगह समझ आत नहीं तोला। भले ते मारबे त मार ले, मैं सूरज ला नहीं छोड़ सकूं। मत छोड़बे बेटी, मरो जो प्यार करे सो। ये दो तरीका से गली ले पर। कस रे हत्यारी, 9 महीना तोला अपन कोख में रखेंव, सुक्खा म तोला सुता के कच्चा में सुतेंव, सीथा तोला खवा के पसिया में पियेंव, तब भी ले नमक नहीं लगे रे हत्यारी तो।